हिजरत करे मदीने आया। बे साल में बदर जी लड़ाई लगी ऐं उन्हीअ खां बाद में वरी साल खां बाद में उहद जी लड़ाई लगी। उहद जी जंग, उहद तव्हां ॾिठो आहे, उहद जबल मदीने तय्यबा जे बिल्कुल करीब। हाणे इते छा थियो, जंग जो बयान त इंतहाई अजीब आहे, पर मां मुख्तसर अर्ज कयां त कुछ मुजाहिदन जी मामूली लग़्ज़श सां जंग जेका पहिरीं फतह थियल हुई, पर मुसलमाननि जे कुछ मुजाहिदन जी उन्हीअ लग़्ज़श सां वरी जंग जो पासो पलटिजी वियो। काफ़रनि जे हिस्से में आरज़ी तरह सां उहा शइ अची वई, मुसलमाननि खे तकलीफ़ पहुती। हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी तबीयत मुबारक ते बि इंतहाई शदीद तकलीफ़ पहुती। बस एतिरो समझी छॾियो त इन्हीअ लड़ाईअ में शैतान ऐलान कयो नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे लाइ त माअज़ल्लाह नबी करीम भी शहीद थी वियो आहे। हबीब करीम जे हीरे मुबारक जी कन्नी जरूर जंग में शहीद थी। मुस्तफ़ा करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे चेहरे अनवर जे मथां उहे ज़िरहूं जेके कड़ियूं हुयूं, उहे जरूर चेहरे मुबारक ते इहें अंदर चुभरी जी पयूं। पर हबीब जा आशिको मुस्तफ़ा करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां रब करीम वॾी मेहरबानी फरमाई जो इन्हीअ उहद जी लड़ाई में भी जेको आरज़ी तरह सां नुक़सान थियो, मुसलमान वरी पंहिंजे पान खे संभाले बीठा। बहरहाल जॾहिं जंग ख़त्म थी मोटी आया, मुसलमान जो नुक़सान त वॾो थियो, समझो था। उहद जी लड़ाई में वॾो नुक़सान थियो, पर जॾहिं मोटी आया, हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन उन्हनि मुजाहिदन सां पंहिंजो चेहरो भी घुंजायो कोन। ज़ोर सां चओ सुभान अल्लाह। एॾो वॾो नुक़सान थियो, मुस्तफ़ा करीम जी ज़ात खे तकलीफ़ पहुती। हज़रत सैयद शुहदा अमीर हमज़ा साईं इन्हीअ जंग में शहीद थियो। अलाए केतिरो नुक़सान थियो, पर महबूब करीम मोटी आया। अल्लाह करीम त उन्हनि मुजाहिदन खे माफ़ फरमाए छॾियो, समझो था। रब करीम भी उन्हनि खे माफ़ करे छॾियो। जिन थोड़ी लग़्ज़श इख्तियार कई, महबूब जिते उन्हनि खे बीहारियो हुयो, उन्हनि समझो त हाणे जंग फतह थी वई आहे, तंहिंजे करे हाणे लही अचूं, पर अञा उन्हनि खे उते बीहणो हुयो, समझो था। हाणे जॾहिं मदीने तय्यबा महबूब करीम मोटी आया, अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात उन्हनि मुजाहिदन सहाबन खे बख्श फरमाए छॾियो। उन्हनि मुजाहिदन खे रब करीम माफ़ फरमायो। हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन ज़रो मुबारक बि उहे जॾहिं साम्हूं आया, मुस्तफ़ा करीम पंहिंजो चेहरो घुंजायो कोन को त हेॾो नुक़सान तव्हांजी कंहिं लफ़्ज़श जे करे थियो आहे, अवां छो कयो ईअं। महबूब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अहिड़ी का बि ॻाल्हि उन्हनि सां सख़्तीअ वारी कान कई। रब करीम जी ज़ात बबरकात के मुस्तफ़ा करीम जी इहा अदा एतरी त पसंद आई आ, एडी त इहा सुहिणी अदा रब खे वणी आ, जो अल्लाह ताला जी ज़ात बबरकात इन्हीअ जाइ ते या आयत मुबारका नाज़िल फरमाई। फबिमा रहमतिन मिनल्लाहि लिन्त लहुम, ऐ मदीने वारा मीर, तुझे मथा रब करीम जो वॾो करम आहे जो तू एॾो नरम तबीयत जो मालिक आहीं। नारे रिसालत, नारे
अल्लाह करीम फरमायो त ऐ महबूब तू उन्हनि जे लाइ नरम थिए, इहा तुंहिंजे मथां रब जी वॾी रहमत आहे। एॾी वॾी ग़लतीअ खां बाद बि, एॾी वॾी लग़्ज़श खां बाद बि मुस्तफ़ा करीम जी तबीयत मुबारक ॾिसो न, सख़्तीअ जो हिकिड़ो जुमिलो बि कोन फरमायो। ऐं केरु हुजे हबीब करीम जो उम्मती, सम्झो था, महबूब जो उम्मती हुजे, मदीने वारे मीर जे मथां कलमू पढ़ण वारो, असां जेकॾहिं मामूली मामूली ॻाल्हि तां कंहिंखे दड़को ॾियूं, कंहिंखे गार ॾियूं, कंहिंखे छिड़ॿी ॾियूं, ॿुधायो त इहा ॻाल्हि ठहे थी? कॾहिं बि न। हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा प्यारा उम्मतीयो, मूं अर्ज़ पे कयो त अल्लाह ताला जी ज़ात बबरकात इरशाद फरमायो, लक़द कान लकुम फी रसूलिल्लाहि उस्वतुन हसनह, तहक़ीक़ तव्हां जे लाइ रसूलुल्लाह जी ज़िंदगीअ में सुहिणो नमूनो मौजूद आहे। तव्हांखे कामयाबी घुर्जे ज़िंदगीअ में, दुनिया जे कंहिं बि शोबे में जेकॾहिं कंहिंजो इरादो आहे, उहो आलिम हुजे त छा, हाफ़िज़ हुजे त छा, डॉक्टर हुजे त छा, इंजीनियर हुजे त छा, मुजाहिद हुजे, सिपाही हुजे, कंहिं बि तालीम सां, कंहिं तरह जे शोबे सां जेकॾहिं वाबिस्ता आहे, हबीब जा आशिक़ो, अवां चवंदो त आख़िर छा कजे जो दुनिया में कामयाबी माणिजे, ॿियो को बि रस्तो कोन्हे को। ऐं हबीब करीम सिर्फ़ हिकिड़े शोबे सां न, पर पूरी कायनात जे लाइ मदीने वारे फरमायो त रब करीम मूंखे उस्ताद बनाए मोकिलियो आहे, ताल्लुक़ रखंदड़ आहे, उस्ताद आहे। ख़ुदा जो कसम आहे, ये सभई शयूं मुस्तफ़ा करीम जी ज़िंदगीअ में मौजूद आहिनि, पर ख़ासि तरह सां आलिम को बि आहे त उहो त सम्झे ई पंहिंजे पाण खे मुहम्मदी दीन जो वारिस हो, उन्हीअ खे कीअं न घुर्जे त हबीब जी ज़िंदगीअ ते अमल करे। सुभान अल्लाह चओ ज़ोर सां। हबीब जा आशिक़ो, रब करीम फरमायो त अल्लाह जो तो ते वॾो रहम आहे जो तूं इन्हनि जे लाइ नरम तबीयत जो मालिक आहीं। इन जो फ़ाइदो छा थियो? हबीब करीम जे हर माण्हू वेझो थो थिए,